क्यों निं मिली ऐ महबूबा मुफ्ती? मिगी दस्सो ना, कुसी मिली ऐ? विक्रम रंधावा होरें गी? मिगी दस्सो, उ'नेंगी मिली ऐ जेह्ड़े आपूं बिच्चें आरोप प्रत्यारोप दा कम्म करा दे? कुसी मिली ऐ? रविंदर रैना होरें गी, जेह्ड़े सिर्फ और सिर्फ मोदी साहब दे जन्मदिन पर लत्तां चुक्की चुक्की डांस करा करदे, मठाइयां बंडा दे, उ'नेंगी मिली ऐ? एह् महबूबा मुफ्ती कन्नै गोदी बेही सकदे, मोदी साहब अगर उसी भैन आखी सकदे, पत्थरबाजियें अपना मामा बनाई सकदे, ते अस मिली जाचै ते मिगी लग्गा दा एह्दे बिच चुभ की ऐ? लोकतंत्र ऐ। इन्ना दम महबूबा मुफ्ती होर रखदियां न कि अगर ओह् बोलङन ते इ'नेंगी चुभ पक्का लग्गना, इ'नें पिस्सुएं जरूर टक्क मारना। और अस इ'यै चाह्न्ने आं कि महबूबा मुफ्ती होर बोलन और इ'नें पिस्सुएं टक्क लग्गना लग्गना, क्योंकि महबूबा मुफ्ती ओह् दम रखदी, इक स्टेटमेंट दिंदी ते 4 साल धोड़ी भारती जनता पार्टी पुतले फूकी, छातियां पिट्टी पिट्टी वोट लेई लेई। अहलावत जी, अगर स्हेई गल्ल आखचै, थुआनूं दिक्खियै सानूं लग्गा कि क्यों ना अस इक मुख्यमंत्री, पूर्व मुख्यमंत्री रेही ऐ, उसी प्रोटोकाल दा पता, उसी कायदे कानून दा पता, साढ़े कोला ज़्यादा समझदार ऐ। असें उ'नें मिलने दा जेह्ड़ा फैसला, ओह् बी इक किस्म दा थुआनूं दिक्खियै लैता कि अगर तुस लोक अवाज चुक्का करदे ओ, तुं'दी सपोर्ट, अस क्यों निं आइये? भारती जनता पार्टी सानूं धोखा दित्ता। अस महबूबा मुफ्ती कन्नै इस कारण मिले और महबूबा मुफ्ती बड़े अस शुक्रगुजार आं उं'दा, और बड़े अच्छे तरीके उ'नें गल्ल सुनी। नमस्कार, मैं हूं अमित अजरावत और आप देख रहे हैं जम्मू संवाद। मेरे साथ नेता जो खड़े हैं, आप इस युवा नेता को तो जानते ही हैं भली भांति, प्रताप जी और भानु जी इनके साथ। लेकिन खबर ये नहीं है कि ये मेरे साथ आज इंटरव्यू के लिए आए हैं। खबर ये है कि प्रताप जी आज पूर्व मुख्यमंत्री, पीडीपी की मुखिया महबूबा मुफ्ती जी से मुलाकात करके आए हैं और जैसे ही मुलाकात करके ये बाहर निकले हैं तो हमने सोचा इनसे गुफ्तगू कर ली जाए, आखिर मामला क्या है, माजरा क्या है पूरा। प्रताप जी, कैसे हैं आप? ठीक हैं? दिक्खो, माजरा कुछ नहीं ऐ, साढ़ी सेह्त बी ठीक ऐ, लेकिन जम्मू खित्ते दी जेह्ड़ी सेह्त ऐ ना, जम्मू जिले दी जेह्ड़ी सेह्त ऐ, ओह् खराब होई गेदी। अस ओह्दा लाज तुप्पा करने। मतलब, हून लाज पीडीपी च जाइयै, केह् मसला केह् हा अज्ज, थोह्ड़ा समझाओ ना। ओह्दा कारण एह् ऐ कि बड़े सारे वैद इत्थै बैठे दे न, बड़े सारे डाक्टर अज्ज बनियै बैठे, कुछ फर्जी डिग्रियां लेइयै बैठे, फर्जी डिग्रियां आह्ले भारती जनता पार्टी आह्ले। फर्जी डिग्री में तां आखा करना कि उ'नें इमोशनल कन्नै खेलियै, झूठ और फरेब कन्नै, और मोदी साहब गी बेची बेची वोट लैते। लेकिन अस जिस बमारी दा लाज तुप्पा, ओह् ऐ माइनिंग, जेह्दे कन्नै ट्रैक्टर ट्राली आह्ले लोक अज्ज रोजी रोटी उं'दी इस कगार उप्पर पुज्जी गेदी कि ओह् सवेरे दी खान, शामीं दा उ'नें फिकर पेई जंदा कि क्या गुजारा होएगा जे नेईं। खबरै ट्रैक्टर उं'दा पकड़ियै अंदर ठोकी दित्ता जा। असें भारती जनता पार्टी अग्गें बी अपील कीती, बड़ी बार अपील कीती कि माइनिंग जेह्ड़ी ऐ, ठीक ऐ, तुस तवी गी बचा दे ओ, तुस मिनरल्स बचा दे ओ, लेकिन ओह् केह्ड़े मिनरल, केह्ड़ी तवी बचा दे ओ कि जेह्दे कन्नै केईं घर उज्जड़ने दी कगार उप्पर। अज्ज इक ट्रैक्टर ट्राली, डंपर चला दे, भारती जनता पार्टी डंपर चला करदे इं'दे लोकें दे, इं'दे लोकें, में तां आखां, इं'दा विधान परिषद दा नेता इक आरोप लगांदा, एड्डे बड्डे केंद्री मंत्री उप्पर आरोप लांदा, बाद बिच माफीनामा बी होंदा, मसला अपने क्रैशर दा निकली जंदा। इं'दे क्रैशर चलन, क्रैशर कैह्दे कन्नै चलदे, मिगी सनाओ? मिट्टी दे गोले कन्नै? सनाओ ना, हून अज्ज मुलाकात केह् ही? दिक्खो, उस्सै गल्ल उप्पर मुलाकात तुस में इस्सै पुच्छना चाह्ना, पब्लिक, दिक्खो, पब्लिक सोचा दी ऐ ना, प्रताप इक नाम ऐ। दिक्खो, मुलाकात सिर्फ इस बजह कन्नै ऐ क्योंकि जेल्लै कोई घरा दा बेदी लंका ढाऽ दा होऐ ना, ते फिर जरूर कुसै होर दी शरण लैन पौंदी। इ'यै स्हाब होआ इत्थै। विभीषण जेह्ड़े, विभीषण भारती जनता पार्टी आह्ले, एह् कन्नै होइयै लंका ढाऽ दे। हालांकि अस रावण निं आं, सिर्फ इक उदाहरण देआ करने। सानूं उम्मीद ही भारती जनता पार्टी माइनिंग दा मसला हल करेगी, लेकिन महबूबा मुफ्ती होर, ठीक ऐ, भारती जनता देशद्रोही आखै, जो मर्जी आखै, इस लोकतंत्र दे बिच, लोकतांत्रिक देश दे बिच ओह् मुख्यमंत्री रेहियां और पूर्व मुख्यमंत्री रेहियां। अस उं'दे कन्नै इस गल्ला मिले कि माइनिंग दे मुद्दे उप्पर ओह् कल बी बोलियां। सानूं उम्मीद ऐ कि एह् बार-बार मुद्दा चुक्का दियां, क्यों निं उं'दे कन्नै मिलेआ जाए? दिक्खो, साढ़े दर्द तकलीफ गी ओह् समझा करदियां ते अस उं'दे कन्नै मिले। इक ते असें उं'दा शुक्रिया अदा कीता कि तुसें इस मुद्दे गी लगातार चुक्का करदे ओ। दूसरा, असें महबूबा मुफ्ती हुंदे अग्गें एह् डिमांड कीती कि भाई, तुस जि'यां जम्मू आए दे ओ, जम्मू दे बड़े सारे डैपुटेशन तुं'दे कन्नै मिला करदे, तुस इस मुद्दे गी होर हाईलाइट करो, ताकि दिक्खो, तवी बचाने दी गल्ल आई, इ'नें आखेआ तवी भारती जनता, उत्थै स्टे लग्गे दा कि कोर्ट बिच केस चला करदा, लेकिन मिगी दस्सो, तवी कि'यां बचा करदी? अज्ज तवी दे अंदर जिन्ना बी खनन माफिया ऐ, पूरे कम्म कन्नै, ओह् सब तों बड्डी गल्ल ऐ। ठीक ऐ, में महबूबा मुफ्ती मिलेआ, एह् में देशद्रोही होई गेआ, में पाकिस्तानी बी होई गेआ, मिगी अज्ज शामीं धोड़ी सर्टिफिकेट बी थ्होई जाना। लब्भी जाना तुसें। ठीक ऐ, लेकिन मिगी इक गल्ल सनाओ, तुं'दा जम्मू संवाद, तुस ओह्दे रिपोर्टर ओ, तुस माफिया दी खबर अपनी जान उप्पर खेलियै चला करदे ना। पिछले दिनें तुसें स्टिंग बी चलाया, तुसें ओह् चिट्ठी बी चलाई जेह्दे बिच डीजीपी ने चीफ सैक्रेटरी गी लिखी दी। मिगी दस्सो, क्या मोदी राज बिच, क्या भारती जनता पार्टी दे राज बिच, जेह्ड़े आखदे सुशासन, जेह्ड़े आखदे अज्ज लोकें दी सरकार ऐ, क्या कोई कार्रवाई होई? अज्ज उ'ऐ डीएम उत्थै बैठे दा, उ'ऐ माफिया गैंग अज्ज चला करदा। लेकिन भारती जनता पार्टी लूट खसूट कन्नै होइयै करा करदी। में महबूबा मुफ्ती कन्नै मिली आया ते सारें गी भारती जनता पार्टी चुब्भन लगी पेआ, लोक आखा दे देशद्रोही होई गे। अगर एह् सरकार बनाई सकदे, एह् महबूबा मुफ्ती कन्नै गोदी बेही सकदे, मोदी साह्ब अगर उसी भैन आखी सकदे, पत्थरबाजियें अपना मामा बनाई सकदे, ते अस मिली जाचै ते मिगी लग्गा दा एह्दे बिच चुब्भ की ऐ? लोकतंत्र ऐ। उ'नें भाई, अस आखना कि अस ते भाई, अस ते 3 साल बाद तो अलग होई गे। माराज, मेरे कशा ब्याह् दे बाद लाड़ी मराजा डिवोर्स होई जा ते मेरे कशा मां प्यो जरूरी मुड़ा ब्याह्न। ब्याह् ते कीता ना, ब्याह् ते कीता ना। एह्दी वीडियोग्राफी होई चुकी दी, एह्दे फोटो खिच्ची चुके, लोकें धाम खाई लेदी, लोकें सगन पाई दित्ते दे। हून बेशक्क तुस आखो भाई साढ़ा तलाक होई गेदा, ओह् तलाक निं ऐ, जेह्ड़ी धाम बंडोई दी ना ओल्लै, जि'नें जि'नें भांगड़ा पाए दा ना, जि'नें जि'नें चार सुट्टियै हत्थ चुक्के दे ना, ओह् चली जाना, एह् इतिहास निं बदली सकदा साढ़े मिलने कन्नै। होर महबूबा मुफ्ती, में ठीक ऐ, उं'दा में तुं'दे कोल दोबारा आन्ना, में भानु हुंदे कन्नै थोह्ड़ा गल्ल। भानु जी, मिगी सनाओ, तुसें बड़े प्रोटेस्ट कीते, आखिर वजह केह् ऐ? में बी पिछले, मतलब, साढ़ा जम्मू संवाद, अस पिछले इक साल दे इस बीट में कवर करा ना, सानू बी कोई असर दिखदा निं लभदा। केह् मसला केह् ऐ? तुस बी बड़े प्रोटेस्ट करा दे ओ। सर, मसला एह् ऐ कि जेह्ड़ी ट्रैक्टर यूनियन ऐ, ट्रैक्टर आह्लेआं नूं खाल्ली एह् दबा दे न। बाकी जिं'दे कोल पैसा खु'ल्ला, जिं'दे डंपर चला दे, क्रैशर चला दे, उ'नां नूं कोई कुछ निं बोला दा, क्योंकि उं'दे कोल पावर ऐ ते पैसा ऐ। ट्रैक्टर आह्ले बेचारे कोई अगर इक फेरा लाई लैन ते लक्ख रपेआ उ'नां नूं चलान करी ओड़दे। ओह् बेचारे गरीब अपने घर पालन जां ट्रैक्टर चलान, ओह् इन्ने दुखी होई गेदे। अज्ज महबूबा मुफ्ती कन्नै तां मिले क्योंकि ओह् इन्ने दुखी होइयै मिले कि बई मैडम जी, तुस अवाज चुक्का दे ओ ट्रैक्टर यूनियन दी, कि माइनिंग दी अवाज चुक्का दे ओ, तुस एह् साढ़ा होर हैल्प करो, तुस एह् अवाज चंगी तरह चुक्को ताकि साढ़ा मसला हल हो सके। ते केह् आखेआ उ'नें मैडम होरें, केह्? मैडम होर आखा दे, "जरूर हम ये बात करेंगे, हम ये बात जरूर उठाएंगे और आने वाले दिनों में आपकी जो माइनिंग है वो खुल जाएगी।" आपको ये बता दूं कि महबूबा मुफ्ती अपने एक दौरे पर हैं जम्मू में और लगातार हम देख रहे हैं कि वो अलग-अलग डेपुटेशन से भी मिल रहे हैं। इसीलिए जो युवा नेता प्रताप जी हैं, ये अपने और कई साथियों के साथ आज महबूबा मुफ्ती से मिले हैं। प्रताप जी, इक गल्ल में तुं'दे कोला पुच्छना चाह्न्नां, तुसें स्टार्टिंग च आखेआ कि जिसलै अपने गै घर दे गै साथ निं देन ते फिर दूसरे दी शरण लैनी पौंदी। हून कुतै शरण ते निं लै दे ओ, जां इ'यां साथ मंगा दे ओ जां शरण लै दे ओ? अस सिर्फ साथ गै मंगा करने आं मैडम दा कि साढ़ा इस मुद्दे बिच साथ दित्ता जा। पता लग्गी गेआ जी, प्रताप होर उद्धर गै शरण लेई गे। नेईं, ऐसा कोई हाले तोड़ी ते कोई विचार है निं ऐ। सिर्फ माइनिंग दा मसला ऐ। अस माइनिंग दे मसले उप्पर करै, मिगी इक गल्ल दस्सो, क्यों निं मिलचै अस महबूबा मुफ्ती गी? रिंग रोड दा कम्म लग्गे दा, आखिर बजरी, बट्टा, कंकर उत्थै पवा दा ना, कुत्थूं आ दा? जे माइनिंग बंद ऐ ते एह् आ कुत्थूं दा? ओह् गलांदे न कि ओह् स्पैशल ऐ, गायत्री कंपनी ऐ कोई, उसी स्पैशल ओह् दित्ते दा। बिल्कुल, इक चिट्ठी वायरल जि'यां इक वायरल होई ही। दिक्खो ना, इक चिट्ठी बी वायरल होई, पीएमओ दे घर कोई जा, ओह् स्पैशल ऐ। मतलब, कोई बेचारा फेरा लाइयै, मतलब, चार फुलके खाई लै, ठीक ऐ, तुसें कुत्तें उप्पर टैक्स ला दे, बूह्टे बी तुस गिनने दा कम्म करा दे, प्रापर्टी टैक्स बी तुस ला दे, शराब दा कम्म बी तुसें बाह्र आह्लें देई ओड़ेआ। और एह् जेह्ड़ा खनन माफिया ना, अज्ज बी तुस दिक्खो, एह् लगभग पंजाबी ऐ ना, एह् लगभग तुं'दा कम्म लेई चुके दे न। एह् मत आखो, तुस कठुए दे अंदर दिक्खी लैओ, कि'यां माइनिंग होआ करदी, कुत्थै गे मिनरल? सिर्फ एह् लोकें गी झूठ और फरेब दस्सने दा कम्म करा करदे। रिंग रोड दा कम्म लग्गे दा, कोई लोकें गी फायदा निं। एह् आखदे अस रोजगार देआ दे, मोदी साह्ब आखदे अस लोकें गी रोजगार देआ करने, नौकरियां बाद्धा कीता इ'नें, नौकरियां ते छड्डो। रोजगार मिला दा बाह्र आह्लें गी। बाह्र आह्लें गी रोजगार मिला ना, जम्मू आह्लें केह् मिला? कोई बी प्रोजेक्ट दिक्खी लैओ। अखनूर रोड बना करदा, फोर लेन बना करदा, किन्ने ट्रैक्टर ट्राली आह्लें गी फायदा होआ दा? कुसै गी फायदा निं होआ। क्यों निं मिली एह् महबूबा मुफ्ती? मिगी दस्सो ना, कुसी मिली ऐ? विक्रम रंधावा होरें गी? मिगी दस्सो, उ'नें गी मिली ऐ जेह्ड़े आपूं बिच्चें आरोप प्रत्यारोप दा कम्म करा, कुसी मिली ऐ? रविंदर रैना होरें गी, जेह्ड़े सिर्फ और सिर्फ मोदी साह्ब दे जन्मदिन पर लत्तां चुक्की चुक्की डांस करा करदे, मठाइयां बंडा दे, उ'नें गी मिली ऐ? जि'नें फिकर फाका ही निं ऐ जम्मू दी जनता दी, मिगी दस्सो कुसी मिली ऐ? क्यों निं महबूबा मुफ्ती मिली ऐ? केह् होआ फिर अज्ज डिस्कस, केह् होई गल्ल, केह् होई मैडम हुंदे कन्नै? ठीक ऐ, महबूबा मुफ्ती ने बड़े अच्छे सुभाऽ कन्नै इस गल्ल गी सुनेआ। पैह्लें इक सवाल एह् पुच्छगा में कि एह् लग्गेआ कुतै कि मैडम देशद्रोही जां कुछ ऐसा लग्गेआ? मतलब, एह् दिक्खो, हून एह् इंटरव्यू होआ ना, एह्दे बड़े थल्ले कमैंट बी आ दे न, ख'ल्लै उ'नें लिखना बी ऐ कि तुस देशद्रोही होई गे। दिक्खो, मैडम गी जि'यां अस मिले आं, मी ते ऐसा कोई, दिक्खो, प्रमाण लग्गा निं ऐ कि महबूबा मुफ्ती अगर शायद क्योंकि सवाल चुकोने थुआढ़े उप्पर हून। नेईं, दिक्खो, सवाल मेरे उप्पर गै, तुं'दे उप्पर चुकोने। माइनिंग दी गल्ल ते तुस चला करदे, में ते खाल्ली गल्ल करा करना ना, बानू ते खाल्ली धरने प्रदर्शन करा करदा। माइनिंग दा मसला स्टिंग तुस करा करदे, गौरमैंट गी एक्सपोज तुस करा करदे। अस ते चलो पैह्ले दे गै ना। नेईं, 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 तुस बीजेपी दे खलाफ ओ जी, सब तों बड्डे खलाफ तुस ओ। तुस सब तों बड्डे देशद्रोही, तुं'दे बाद मेरा नांऽ ना, ओह् त्रीया नंबर बानू दा ते चौथा नंबर ट्रैक्टर यूनियन दे उस आरिफ दा नांऽ ना। गल्ल एह् ऐ कि जम्मू संवाद कम्म करा करदा, लोकें दी असल आवाज चुक्का करदा। अस बी थुहानू दिक्खियै बड़ा उत्साह मिलेआ। शायद, अजरावत जी, अगर स्हेई गल्ल आखे, थुहानू दिक्खियै सानू लग्गा कि क्यों ना अस इक मुख्यमंत्री, पूर्व मुख्यमंत्री रेही ऐ, उसी प्रोटोकाल दा पता, उसी कायदे कानून दा पता, साढ़े कोला ज्यादा समझदार ऐ। असें उ'नें मिलने दा जेह्ड़ा फैसला, ओह् बी इक किस्म दा थुहानू दिक्खियै लैता कि अगर तुस लोक आवाज चुक्का करदे ओ, तुं'दी सपोर्ट, अस क्यों निं आइये? तुं'दा ठेका, मिगी लग्गा तुं'दा बी ट्रैक्टर कोई निं ऐ, ते ट्रैक्टर मेरे कोल बी निं, ट्रैक्टर बानू कोल बी निं ऐ। लेकिन अस सिर्फ इस गल्ला कि अगर तुस अवाज चुक्का दे ओ, अस, अजरावत जी, अस तुं'दे इस जेह्ड़ी मुहिम चला दे, एह्दा समर्थन करदे होई, एह्दा सैह्योग करदे होई, तुं'दी हौसला अफजाई करदे होई अस तां मिलो। तमाम अस ऐसी गल्ल निं, बीजेपी आह्ले लीडरें कन्नै बी मिलने च त्यार आं, लेकिन बीजेपी आह्ला लीडर कोल जेल्लै जाओ ना, इक ते लत्ता पर लत्त चढ़ी रौंह्दी, दूआ नंबर दरवाजा खु'लदे टाइम लग्गी जंदा, त्रीया नंबर, "महाराज, हमारा मंडल प्रधान भी था वहाँ से, आप उसको लेके नहीं आए, हमारा जिला प्रधान भी था वहाँ से, आप उसको लेके नहीं आए।" ओह्दे जेह्ड़े इं'दे प्रोटोकाल इन्ने न, ते मिगी लगदा शायद ऐसा निं हो जां कोई पैहे पुहे झांकने आह्ला हो, केईं बारी सरकारी दफ्तर होंदा नी, चपड़ासी 100-50 पाओ ते फाइल जां मुलाकात जल्दी होई जंदी। ते मिगी लगदा शायद उत्थै बी, शायद उत्थै बी। प्रेसिडेंट साहब कन्नै ते निं मिलन गेदे? दिक्खो, उत्थै गै लगदा सानूं, जित्थै मिगी लगदा होई सकदा। हून तुस इंटरव्यू लैन जाओ, कदी इंटरव्यू निं थ्होग। हां, कोई चेला चपाटा जाएगा, जेह्ड़ा तारीफ करेगा, इंटरव्यू बी लेगा, वाहवाही बी होगी, शेयरिंग दिक्खो ओह्दी कि'यां होनी बीजेपी वर्करें बिच। लेकिन असल बिच गल्ल एह् ऐ कि भारती जनता पार्टी सानूं धोखा दित्ता। अस महबूबा मुफ्ती कन्नै इस कारण मिले, और महबूबा मुफ्ती बड़े अस शुक्रगुजार आं उं'दा, और बड़े अच्छे तरीके कन्नै गल्ल सुनी। ठीक ऐ, देश विरोधी ते देशद्रोही आह्ला जेह्ड़ा कम्म ऐ, ओह् बीजेपी ऐ, सैक्रेटेरिएट बंडै, लेकिन माइनिंग दा इशू ऐ, अस एह्दे उप्पर मिले और साढ़ी जद्दोजहद अग्गें बी जारी रौह्ग। अस जम्मू कश्मीर अपनी पार्टी गी बी अस आखेआ कि भाई इस गल्ल गी चुक्को, असें कांग्रेस गी बी आखेआ, तमाम लोकें गी, और बानू ने बी असेंगी आखेआ कि पार्टियें तरफा केह्-केह् तुसें कोई रिस्पांस आया? देखो, जम्मू कश्मीर अपनी पार्टी ने इस मुद्दे गी हाईलाइट करने दी कोशिश कीती, ठीक ऐ, जिन्ना बी कीता अस बड़े शुक्रगुजार, उ'नें बी कीता। कांग्रेस ने बी थोह्ड़ा बहुता कीता, लेकिन ओह् इन्ने खु'ल्लियै बाह्र आई निं पा दे, पता निं उं'दे गले च केह्ड़ी हड्डी फसी दी ऐ। लेकिन भारती जनता पार्टी कांफ्रेंस, उं'दे आह्ला निं बोला दे तुस कुछ? मारे उं'दा बोलियै कि मिगी एह् निं समझ लगदा उत्थै कोई भ्राऽ-भ्राऽ दी कोई रिश्तेदारी चला दी जां केह् ऐ, कोई कुछ ते ऐ इस बंद लफाफे बिच जेह्ड़ी गंढ नेईं खु'ल्ला दी ऐ। उस गंढ दे अंदर केह् ऐ, एह् अस बी निं समझी पा दे। लेकिन कोशिश ते करो खोलने दी। पर अस कि'यां खोह्लिए? गंढ दिल्ली दा चली दी होऐ ते जम्मू आह्ला कुत्थै खोह्ल्लै? ओह् दिल्ली आह्ला ही खोह्ल्ली सकदा। ते एह् साढ़े बस दा कम्म निं ऐ। साढ़े जम्मू आह्लें वैसे बी इ'यां बी इ'नें गंढ लाई ओड़ी ही, हून ओह् रिलायंस स्टोर बी खोह्ल्ली ओड़े। पैह्लें माइनिंग लेई बोला दे हे, हून रिलायंस स्टोर खोह्ल्ली ओड़े। अग्गें-अग्गें खबरै इ'नें पता निं कि फुलकें उप्पर बी टैक्स लग्गना शुरू होई जाना। बड़ा दुर्भाग्य ऐ। और आने आह्ले दिन बड़े खराब आ करदे। साढ़ सती जेह्ड़ी जम्मू दे लोकें उप्पर आई गेदी, बीजेपी हटग ते साढ़ सती खत्म होनी। अच्छा प्रताप जी, इक चीज मिगी सनाओ, जि'यां अस बी दिक्खा ने आं कि बड़ा इक माहौल इन्ना गै क्रिएट करी ओड़े दा कि लोक परेशान होई गेदे न। चैम्बर अज्ज ओह् बी परेशान होई गेदा, और चैम्बर सिर्फ रिलायंस स्टोर ही करियै बाह्र निं आया। चैम्बर दे केई मुद्दे, अस ऐसे मुद्दे समझगे जां सुनगे कि ओह् आखा दे न कि अस बड़े परेशान होई चुके दे आं। 370 दा ओह् विरोध निं करा दे कि 370 ढाई ही ते ओह् अस ओह्दा विरोध करा, ओह्दा निं ओह् करा दे, लेकिन ओह् एह् आखा दे न कि 370 अगर ढाई ही ते अस थुआढ़ा फेवर करा दे हे, ते लेकिन अज्ज सानूं केह् मिलेआ? दिक्खो, एह् आखदे ना, नाकामी कु'दी ऐ? बीजेपी नेताएं दी ऐ जां बाकी विपक्षी नेताएं दी? ना विपक्ष दी, ना बीजेपी दी। जिस बेल्लै रजिस्ट्रियां एसडीएम बगैरा कोल चली गेइयां, जिस बेल्लै रजिस्ट्रियां एसडीएम कोल चली गेइयां, बाकी आह्ले सारे चुप्प बैठे रेह्। जिस बेल्लै इत्थै आपका दवा बाजार, संजोग बगैरा सब खु'ल्लेआ, आम कैमिस्ट गी फर्क पेआ, बाकी सारे चुप्प बैठे दे हे। इ'यै स्हाब होएआ। अज्ज रिटेलर इ'नें आउटलेट खोह्ल्ला करदे ना, अज्ज इक रिटेलर गी प्रॉब्लम होआ करदी नी, हून उ'ऐ बोल्ला करदा। अगर एह् जम्मू आह्ले उस बेल्लै, जिस बेल्लै राज्य टुट्टेआ, सारे कट्ठे होंदे, अज्ज एह् तकलीफ निं होंदी, अज्ज एह् पीड़ा निं होंदी। उस बेल्लै इ'यै होएआ, अच्छा, कोई गल्ल निं, अजरावत हुंदा बेड़ा गर्क होआ दा, मेरा थोह्ड़ी होआ दा, होन ते होआ दा। ते एह् ओह् स्हाब हा, इक दूए दे बेड़े गर्क बिच खुश रेह् नी। लेकिन हून कुछ लोक एह् बी आखा दे, हून विकास होआ दा ते कैंह् बोला दे ओ? रिलायंस दे स्टोर खु'ल्ला, रोजगार मिलना। इक क्हावत ऐ, गरीबा दी लाड़ी सारें दी भाबी। एह् ओह् स्हाब ऐ, जम्मू कश्मीर ओह् गरीब होई गेदा जिसी सारे भाबी भाबी आखी जा दे। पानी हमेशा नीमीं जगह आंदा। आखदे ना, बेरोजगारी, महंगाई, बेरोजगारी, महंगाई, भ्रष्टाचारी, इश्क मुझसे कर रही है, एक होती तो मैं निभा लेता, तीनों मुझ पे मर रही हैं। चलो ठीक ऐ, हून आखिरी इक सवाल करगा, बड़ा लंबा इंटरव्यू होई गेआ। हून लगदा तुसें कि महबूबा मुफ्ती होरें तुस मिले ओ ते कोई कि एह्दे उप्पर कुछ आवाज़ चुकङन? क्योंकि ज़्यादातर मिगी लगदा निं ऐ कि विपक्ष इन्ना दम रखदा ऐ इसलै एडमिनिस्ट्रेशन दे खिलाफ बोलने दा। महाराज, महबूबा मुफ्ती दे अगर उं'दे पर्सनल उप्पर दिक्खां, इन्ना दम ओह् रखदे न कि पूरे दिल्ली आह्लें गी फाह् लाए दा, ज्हाज उड्डग ते दिल्ली, कश्मीर गै बौंह्दा जाइयै, महबूबा मुफ्ती दे चरणें बिच बौंह्दा ऐ। इन्ना दम महबूबा मुफ्ती होर रखदियां न कि अगर ओह् बोलङन ते इ'नें चुप्प पक्का लग्गना, इ'नें पिस्सुएं जरूर टक्क मारना। और अस इ'यै चाह्न्ने आं कि महबूबा मुफ्ती होर बोलन और इ'नें पिस्सुएं टक्क लग्गना लग्गना, क्योंकि महबूबा मुफ्ती ओह् दम रखदी, इक स्टेटमेंट दिंदी ते 4 साल धोड़ी भारती जनता पार्टी पुतले फूकी, छातियां पिट्टी पिट्टी, वोट लेई लेई, उस्सै चीज उप्पर बोलन। हून यूपी चुनाव होआ दा नी, इ'यै महबूबा मुफ्ती ने स्टेटमेंट यूपी ने जाइयै इ'नें पिट्टना, ढंडोरा पिट्टना। ढोल भाएं फटी जाग, लेकिन उसी बजांदे रौह्ना इ'नें। सानूं लगदा इन्ना दम रखदियां। बाकी भानू होर गी पता ऐ, एह् जि'यां प्रदर्शन करै, उम्मीद ऐ अग्गें बी प्रदर्शन करदे रौह्ङन। ठीक ऐ। ते भानू जी, हून प्रदर्शन तुं'दा इ'यां गै चलदा रौह्ना। कुतै मिगी लग्गा, दिक्खो, मिगी ते बड़े फोन आंदे न कि मत पवो इस मसले च, बड़े बड़े लोकें दे फोन न मेरे कोल, बड़ियां रिकार्डिंग्स बी हैन। खैर, में ज़्यादा मसले दी टैंशन लैंदा निं होंदा। तुसें बी फोन आंदे न जां कुतै टेबल उप्पर बैठने दी सैटिंग बी होंदी ऐ। सर, आरोप बी लगदे होने थुआढ़े उप्पर। सर, आरोप लगदे रैंह्दे आ, बीजेपी दा कम्म ही होआ आरोप लगाना, लेकिन अस ट्रैक्टर यूनियन आह्ले कन्नै आं, क्योंकि सानूं पता ऐ कि दाल फुल्का कि'यां चलदा बंदे दा, कम्म करियै दाल फुल्का चलदा, क्योंकि अस बी ध्याड़ी लान निकलने होन्ने घरूं, जिसलै कम्म ते जन्ने होन्ने, शामीं दाल फुल्का ताईं लगदा कि ध्याड़ी लग्गे। अस इ'यो चाह्न्ने आं कि एह् बीजेपी आह्लेआं नूं थोह्ड़ी शर्म करो, थोह्ड़ा जेहा ट्रैक्टर यूनियन आह्लें तरफ ध्यान दो, ट्रैक्टर माइनिंग खोलो, इन्ना निं खाओ जेह्ड़ा उसी पचे ही निं, ठीक ऐ। नेईं ते आने आह्ली इलैक्शन च इं'दा जेह्ड़ा इलाज होना, ओह् पब्लिक ने दस्सी ओड़ना इ'नां नूं। बोलिए कुछ। शामीं आह्ला इंसिडेंट एह् दस्सी दे, इं'दे भगवती नगर कोला कि'यां ट्रैक्टर निकलदे, भानू, बिल्कुल। थोह्ड़ा जेहा दस्सी ओड़ो रातीं। साढ़े भगवती नगर फोर्थ ब्रिज दे कोल तुस दिक्खो, अगर 2 नंबर दा कम्म उद्धर जिन्ना होआ दा ना, उन्ना कुतै बी निं होआ दा। लेकिन एह्दे सारे इन्वाल्व ऐ, केह् पुलिस, केह् तुं'दी एडमिनिस्ट्रेशन, सारी इन्वाल्व ऐ, सारा पैसा खांदे पे न, लेकिन ट्रैक्टर आह्ले दा कोई निं कुछ सोचा दा। ये गरीब दी कु'न सुननी ऐ, गरीब दी कु'न सुननी। चलो। पैसा खांदे न, हां। बीजेपी दा दफ्तर नमें नमें बनांदे न। चलो, एह् ते आखने आह्ली गल्ल ऐ, अस बी एह्दे च कुछ आखी निं सकदे। फिलहाल थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया। लेकिन सवाल यही है कि आज जिस तरह से युवा नेता प्रताप एक ऐसा नाम है जो हर वक्त हर एक मुद्दे पर मुखर होके बोलते हैं। बीजेपी कहीं ना कहीं इनके जो, जब भी इनका कोई स्टेटमेंट आता है या कोई ये कभी अगर प्रोटेस्ट करते हैं तो बीजेपी को भी चिंता सताती है। लेकिन सवाल ये है कि आखिर माइनिंग पर यहाँ पर बीजेपी की तरफ से कोई भी बयानबाजी सामने नहीं आती है। क्यों यहाँ पर विरोध नहीं हो रहा है? जो पंजाब से माइनिंग माफिया यहाँ पर घुस गया है, उस माफिया को लेकर उसका विरोध क्यों नहीं किया जा रहा है? दूसरा ये है, विपक्ष चुप्पी साधे हुए है, पट्टी बांध ली है मुंह पर, कोई उनको फ़र्क नहीं पड़ रहा है किसी तरह का। कोई कांग्रेस नहीं बोल रही, एनसी नहीं बोल रही, और पीडीपी, खैर, अब इन्होंने मिला है पीडीपी से, तो हो सकता है कि महबूबा मुफ्ती साहिबा अब अपने कार्यकर्ताओं को पर विरोध के लिए। अब देखना ये है कि फ्यूचर में होता क्या है, लेकिन आज एक बात तय है। SP Smart School announces registrations for new admissions for class 11th and 12th. Admission open till availability of seats. Visit www.spsmartschools.com.